एकर हाथ हे, अरे आगे वाला हाथ हे। नहीं बा। अरे। ओकर गुदा ए तो। हैं? ओकर गुदा ए। गुदा ए? हाँ। का गुदा ए बे? हाथ हरे हे, हाथ दे। धरती माँ को चूम के अंगठी नाक में जाती है, पूरा रेमट बाहर आती है। कहाँ फोन लगे हे दाऊ जी आप मन के? कहाँ फोन लगाए हो? गाना चालू करे जी। नहीं करे अब मैं हुआ। बढ़िया से गोठिया ना, गोठियात हस ते। तोर माँ हाथ दे हे। गाने वाले। गाना हे रे? हाँ। त फोन नहीं लगे हे रे? त कान में इसने कोन टेकाए रथे रे, जब गाना चलत त? यहाँ दे देख तो, करा यहाँ एक कान में का हो गए? किन्नी, दोनों भाई बिनहू अब। गाना के नाम बता, तहन खजानी दूहूँ। का गाना सुनत हस, गा के बता। अतना पान तो हमन नहीं सुने होबन गाना। मार बस फिर, मार। दिल तो पागल है। छोड़ देना। छोड़ देना। टूहू, टूहू रे। मार दे, मार दे, मार। नहीं देव, नहीं देव, हाँ। दे, दे, तो ऐसे, ऐसे। ते काकर कर, ए काकर कर जाथे रे? चोवा का। हाँ, तो ओकरे कर मांग ली अपन उस्ताद कर। रोज के जाथे नहीं, अउ मना करे के बावजूद भी जाथे ना। अउ का, अब ट्रैक्टर में काली दुआ जासमी सन खेलत रहिस। हाँ। अउ अपन उस्ताद का परामर्श बाबा में जान बैठ गए, हाँ। खाओ, खाओ। चल जा, जा तोर उस्ताद दिही तोला। हमन नहीं देन, पेप्सी खाए ल जाबो रे गुल्लू लाल अभी, हैं? मैं जाऊंगी घूम के। तोला कोन लेगी? मैं घूम के चल दूंगी। हाँ, त ते चल देबे न, त हमन खा के आ जाबो, कइसे रे? हमन डोकरा दुकान जाबो, ठीक है? तोला कोन लेगी? तोला नहीं लेगा। नानू भैया चाहवा। ते नहीं जाओ कहे, उ जासत नहीं। बंधा के कर मार कोन खाइस हे, ओकरे बर मार खाइस ना टुरा। जाथे कहिके? हैं? अउ चल दिस अगले दिन शाम कर। तो एला मारथे नहीं? हाँ, तोला खवाथे नहीं? हाँ, खवाथे ना बे, चल ना, ओकरे घर जाबे ते, हम थोड़ी ना लेगबो तोला। ना खवान नहीं, हैं? बता देना ते, हाँ। अउ ये बेचारा ले खेदार दिस ना रे, काली जोर खेदारिस नहीं तोला। अउ ओला बुलाइस नहीं। हाँ, ते जाबे ते, हाँ, तोला बुलाइस ना। हाँ, कोन ला किहिस हे? मोला। हाँ, अउ एला बुलाइस ना। ते जाबे ते ओकरे कर, हम मोर कर ते रहबे, ठीक है? तोला कोन लेगी? ते गाना सुन न ते। चल फोन में कइसे गोठियाथे तेला बता। कॉलिंग करके बता ते। भोलू ल कइसे ढीलबे? भोलू ल बंधा। चल ढील के बता भोलू ला। हाँ, ले न ढील के बता ना, कइसे ढीलथे, ले ढील। गिंगा बे, गिंगा। अबे, एला कान कर ले, हटाबे। ना, ढीलन दे, ढीलन दे ना। अब देखथो ना ओकर पावर ला। अब देखबे। काका मोबाइल ले, जा, जा। कोबा घर, कोबा। हाँ, भोलू ल बात करा दे, भोलू ला। वो कहाँ पटकी? तोर हाथ से पटकइस ना। तोर हाथ से पटकइस ते ओकर हाथ से पटकइस। ते यहाँ सुनाबे, हाथी आया झूम के ला, तोर बर पेप्सी लूहूँ, चल रे भोलू, चल सुना, चल। हैं? चल, कोन सुनाही? हैं? काकर हाथ नहीं है? वाह। तो सुनाए बर मुंह लगथे, हाथ थोड़ी ना लगथे। एकर हाथ हे, अरे आगे वाला हाथ हे। नहीं बा। अरे। ओकर गुदा ए तो। हैं? ओकर गुदा ए। गुदा ए? हाँ। का गुदा ए बे? हाथ हरे हे, हाथ देखे दे, उचा दिस हाथ। हल्लो मिलात भोलू, ये देख, हल्लो मिलात हे। हाथ तो आय रे, देख। हल्लो मिलात। चकरा दिस टुरा ह गा, गोड़ हाथ ला। चल भोलू, सीधा रह। अरे जे पहिली सुनाही, तेला मैं पेप्सी लूहूँ ओकर बर। हाँ, जल्दी वी कर, वी कर, सुनाना है वी कर। हाथी आया झूम के। चल रे, चल रे, गुल्लू लाल, सुना। कोन ला? हाँ। नहीं, नहीं, हाथी आया झूम के। कोन सुनाही? पेप्सी जेल, हाँ, हाँ। हाथी आया झूम के। हाँ। धरती माँ का चूम के। हाँ। आँखें मोटी मोटी है। आँखें छोटी छोटी। देख, आँखें छोटी है ना। चल आगे, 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 जल्दी आगे बोल। हाथी आया झूम के, धरती माँ को चूम के, टांगे उसकी मोटी है, आंखें उसकी छोटी है, गन्ने पत्ते खाते हैं, लंबी सूंड हिलाते हैं, सूपा जैसे उसके कान, देखो देखो इसकी शान। ऐसे बोल जल्दी से। मैं बोलता हूँ, मैं बोलता। अभी तो पूरा सुना डरो मैं, कथा कहानी हो गया। राम सीता कोन कथे तान भाई बहिनी वाला किस्सा करथते। अउ तें रे टीना लोहा, टीना ल धर के आथे। चल आ रे किड़िंग लाल, तोला दूँ पेप्सी, आ रे। हाँ, जल्दी है, जल्दी। ए किड़िंग लाल मस्त सुनाथे। हाँ, जाते हैं। चल जल्दी, तोर बर 2 रुपया के लूहूँ, जल्दी खाओ। हाँ। हाँ। टांगे उसकी, आंखें उसकी, गन्ने पत्ते। गन्ने पत्ते खाते हैं। हाँ, लंबी सूंड। लंबी सूंड। हाँ। उठाते हैं। हिलाते हैं। सूपा जैसे। लौठी ला ना, लौठी ला, लौठी दे ना, ते धरे रे बड़े जन। देख पेप्सी दे। चल नाच के दिखा, तहन दूहूँ, जल्दी नाच, जल्दी नाच। चल हाथी आया झूम के सुनाबे तब दूहूँ एला। हाँ? हाँ? धरती माँ को चूम के अंगठी नाक में जाती है, पूरा रेमट बाहर आती है, सूपा जैसे उसके कान। हऊ। गीज ले दांत ला निपोरत हस, रेमटा। पेप्सी, पेप्सी खाती है, नाक ले रेमट बोहाती है, बछरू जैसे उसके कान, देखो गुल्लू। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नया हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, और मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। एकर पूरा व्लॉग ला देखे बर बने रहो, और सुबह 8 और 11 बजे वाला वीडियो बिल्कुल देखे करो। धन्यवाद। जय श्री राम, जय जोहार।